प्रियंका बेटा, प्रियंका बेटा, ए माँ, पाँव परत हों, पाँव परत हों। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। ए ले, सेव ला, खा ले। ला दे माँ। माँ बैठ ना। हाँ, कहाँ हे दमांद मन? हाँ? अरे ओती बैठे हे ओमन। हाँ, दोनों बाप बेटा ओती। हाँ, बोलात हों, बाबूजी ला बोलात हों। बैठ, बैठ, बैठ। हाँ, ले बुला के ला, बैठत हों मैं। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। ए, समधी जी, प्रणाम कहत हों, प्रणाम। कैसे हवा? फेर भारी दुबली दिखत हा। हाँ, समधी, कैसे? का होगे? नहीं, डाइटिंग करत हों, डाइटिंग। कोई बीमारी उमारी तो नहीं है? नहीं, नहीं, अउ कुछ बात नहीं है, डाइटिंग है, डाइटिंग है। प्रियंका, मम्मी आए, चाय पानी जल्दी जल्दी बना के ला। हाँ बेटा, जल्दी ला। 3 hours later. कति गे हवा तुमन? हाँ? पारा मोहल्ला के हवा? हाँ? मैं अपन बेटी बर दे हंव टीवी, कि तुमन बर दे हंव? चला भागा। भारी टीवी देखत हे। तोर बर दे हंव टीवी? चला, चला, रेंगा। देख प्रियंका, समझे? अइसना सीधापन म ना, त ससुराल म नइ चले सकस, नइ चले सकस, समझे? 2 साल होय हे, त अभी नवा नवा हवय, त तोला एकदम बुता के ओ चढ़े हे, त मैं सब ला खुश कर दों, सब ला खुश कर दों, लगे हुए, अइसना नइ चले। त बहू हस, सास ससुर देवर सब झन ला, समझे? कंट्रोल, कंट्रोल, एकदम अपन सिकंजा म कर, समझे? बहू हस, अपन तेवर देखा, तेवर देखा, अइसना नइ चले। यो कहत हे त ओकर कर देथस, ओ कहत हे ओकर कर देथस, अइसना थोड़ी होथे। हाँ। सबर करो। खत्म। आराम करे कर, समझे? हाँ, अउ तोर सास तो अभी एकदम जवान हे, हाँ, जवान हे। तैं काबर रांधत पसात रथस? ओला बोल, ओला बोल, बनाही। हाँ, त नाश्ता बना देगा, दोनों टाइम के बोल, मम्मी जी तो बना करके, समझे? हाँ, अउ तोर ननद, तोर ननद भी तो हे अभी, हाँ, ओहू ला बोल, झाड़ू पोछा बर्तन ओला, ओकर करा कराए कर, सब बुता ला करत रथस, सब बुता ला करत रथस, हाँ? कैसे हो गया ऐसा? हाँ? अउ सुन, अपन सोना चांदी गहना झन देबे, झन। मैं तो दे डाले हंव माँ। दे डाले हस, दे डाले हस त मांग ले। त मांग ओकर करा, समझे, अपन सास करा, अउ अपन लाकर म धर। हाँ, तोला, हाँ, ले ला, हाँ, ले ला, ले ला। कैसे बेटा, काकर बर बनात हस चाय? ए माँ, बाबूजी बर तो बनात हंव, हाँ। ससुर बर। जब से मैं आए हंव, तब से पांच घात पिया डाले ओला चाय। अतका चाय झन पिया कर। हाँ, अपन शरीर ला देख, कैसे दुबरा गए हस। हाँ, जा दे के आबे, फेर ना पटक के देबे, पटक के देबे। हाँ, फेर ना ओमन दोबारा नहीं बोलही तोला। हाँ, ठीक हे माँ। दिन भर चाय, दिन भर चाय, बता, नोनी परेशान हो जाथे। लेवा पिया। कैसे बेटा, बहुरिया अइसना तो नहीं करत रहिसे, अइसना कैसे होथे? हाँ, एकर व्यवहार में एकदम चेंज आ गए हे, बदलाव। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने। ए प्रियंका, दामाद अउ समधी कोन जानी का खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करत हे। हाँ, जा तो पता कर तो, मोला ना कुछ लगत हे, कुछ ना चलत हे मन के दिमाग में षड्यंत्र। हाँ, जा पता कर, पूछ तो, पूछ तो जा। कैसे बाबूजी? हाँ जी, काय बातचीत चलत हे? अरे बहुरिया, हमन काय सोचत हन कि तुंहर अम्मा ला ना दर्शन करा देथन वैष्णो देवी के, समझा? हाँ। नहीं समधी जी, नहीं, नहीं, मैं अभी नहीं जाऊंगी, मैं अभी नहीं जाऊंगी। अभी मैं आई हूँ, मंत्र चालू है, अभी मंत्र चालू है, मैं अभी नहीं जाऊंगी। मैं अपन बेटी ला अभी मंत्र देथंव, त मैं अभी नहीं जाऊँ। मोला सब पता है, तुमन ले जाहा मोला कि दर्शन करा लेगथन वैष्णो देवी के, अउ ओई कति ना छोड़ के आ जाहा मोला, समझा? हाँ, नहीं, नहीं, मैं अभी नहीं जाऊंगी। मेरा अभी ऑफलाइन कोर्स चल रहा है, जब मेरा कोर्स खत्म हो जाएगा, जब ऑफलाइन कोर्स खत्म हो जाएगा, मैं चली जाऊंगी समधी जी। हाँ, मैं अभी नहीं जाऊंगी, बिल्कुल नहीं जाऊंगी। कोर्स चल रहा है, कोर्स।